तो कैसे हो? उम्मीद करते अच्छे होंगे। देखियो, हम आ रहे हैं कबाड़ का काम करन ता। देखो, ये फ्रिज तोड़ राख्या था, उसका कूड़ा था, ये भरे जाएंगे। फिर हम आ लिए, सुबह का तो बनाया नहीं वीडियो, ये बनाए शाम के समय पर। फिर आप लोग हमें सपोर्ट ज़रूर करा करो। हम इतनी मेहनत से पूरा पूरा दिन हो जाए कबाड़ का काम करते, आप लोगों को नहीं दिखा पाए हम पूरा वीडियो बना के कबाड़ में, कि मेरे कोई फ़ोन ही पकड़ने वाला नहीं है, तो बता कैसे दिखाएंगे कि हम आज ये काम करें। तो आज मैं दिखाएंगे, जहाँ मैं रहते हैं वहाँ भी दिखाएंगे। देखो, ये फ्रिज तोड़ राख्या था, ये चार जन में फ़ोन कौन पकड़ेगा, कोई घर ने ना रह जाते। फ्रिज तोड़या था जब, इतनी मेहनत से फ्रिज का कूड़ा निकरा करे, जो ठंडा पानी करा करे उसके भीतर होया करे, तो उसके भीतर का ये तोड़ के धर राख्या था। फिर मैंने के कट्टे में घाल दे, फिर ये गेरना भी होगा। और मैं यही काम करा करें कबाड़ का ही, कदे जूते कटाई पड़ जाए, कदे साइकिल काटनी, कदे कुछ काटनी, कदे ये काम, कदे वो काम, कदे वो काम। तो यही पूरा दिन हो जाए हमारे तक काम करने, पूरा दिन इसी में बीत जाए। किसी दिन रोटी मिले टाइम से, किसी दिन ना भी मिले। क्यों काम टाइम से अगर 8 बजे निकल आओगे और बच्चों की स्कूल की टिफिन पैक कर दिए, चले आए उनके साथ, फिर अपने ताई मिली रोटी, ना भी मिली। पूरा दिन हो गया काम लाग गया, छुट्टी दी या ना दी मालिक ने, लागे जाओ, भूखे प्यासे लागे रहो। और आप लोग तो मेरी सपोर्ट ज़रूर करा करो। मैंने बहुत दिल से वीडियो बनाना, डर से बनाना शुरू करा था, थोड़ा थोड़ा डर इब्बे भी है, कोई कुछ कहे ना, कोई कुछ कहे ना, फिर इसके मारे आप लोग ना हमको कमेंट करते हो, ना हमें सपोर्ट करते हो, थोड़ा बहुत तो सपोर्ट कर दिया। और मैं किसी के अगर वीडियो पर कमेंट नहीं करते हूँ, लाइक ना करते हूँ, जब तो ठीक है। मैं हर किसी के कमेंट करा करें, हर किसी के ताई लाइक करा करें, हमारे ताई भी आप लाइक कर दीजिए करो। फिर मैं इन्हें कट्टे में घाल दें कूड़ा में सारा, और कूड़ा बगा के आना पड़ेगा। सारा गत्ता सुखा रख्या है, तो ये सारा गत्ता सुखा रख्या है, सारा बारिश में भीग्या पड़ा था, यहाँ तक सारे में गत्ता सुखा रख्या हो। फिर गत्ता जचा के भी आ रहे थे। हम काम करा करें, ये कट्टे रहे फटे पुराने, यहाँ सारे कट्टे कुट्टे बांध्या करें और इसी का काम करा करें। तो दिखाएंगे, कल ये कट्टे बांधेंगे, अब तो थोड़ा ही टाइम रह रहा। फ्रिज रहे, ये फ्रिज काट्या करे, कूलर काट्या करे, ये काम हो जाए। तो हम यही काम करा करें ज़्यादातर। कदे हथौड़ी की तोड़ फोड़ हो जाए, कदे हथौड़ी से कूलर काटने पड़ जाए, तो कभी मोटर काटनी पड़ जाए, सारी चीज़ काटनी पड़ जाए, कदे जूते भी काटने पड़ जाए, सारे तरीके का काम करने, ऐसे से कबाड़ में आ जाए काम। एक प्लास्टिक की झाल है, ये पलटी मारेंगे, जब पलटी मार के जब इन्हें करेंगे, देखो इसमें यहीं पर रहा करें। और यहाँ देखिए, ये थोड़ी सी जगह है, इसी टीन में रहा करें, दिखाएंगे। यही रसोई है हमारी और इसी में रहा करें, इतने ही बीच में, और यहीं सोया करें जब, देख लो। और इतने में सारा काम, यहाँ बारिश आ जाए जब टीन में पानी भी आ जाए। जाएंगे और नली जाए में चलेगी। प्लास्टिक लग गई ना तो खून करेगी। परसों वाले दिन वहाँ पे कांच लगी थी, वहाँ बैठ के काम करो तो जी। यहाँ पे तो बोतल सब कांच की बोतल धरी, अच्छी से अच्छी ब्रांड है, जिसे चाहिए ले जाए आके यहाँ से, सिर्फ 5 रुपए में। तो दोस्तों, हम यही काम करा करें। आप लोगों को दिल से धन्यवाद, अगर हमें सपोर्ट करो उसके वजह से। अच्छा, वीडियो अच्छा लग गया हो तो हमें लाइक शेयर ज़रूर करना, कमेंट ज़रूर करना, कैसा वीडियो लग गया आपके ताईं, कैसा नहीं लग गया।